एमिति प्रत्येक दिन नुआ नुआ वीडियो देखिया पाई वीडियो गोटे लाइक करंतु आ जदि चैनल को सब्सक्राइब करनांती एबे ही सब्सक्राइब करी पाखर आस्तुवा घंटी चिन्ह को दबाई दियंतु। तेबे आज सारा राज्य रे गंजाम पुरी कंधमाल गजपति जिलार गोटे किंबा दुईटी स्थान रे प्रबल रु अति प्रबल वर्षा हेबार संभावना रहिथिबा नै आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु सूचना रहिछि। एई सब जिला को ऑरेंज वार्निंग जारी करछि। सेहिपरि कोरापुट, रायगड़ा, खोर्धा, नयागढ़, जगतसिंहपुर, कटक, केन्द्रापड़ा, संबलपुर, कलाहांडी एवं भद्रक जिले में भी गोटे किंबा दुईटी स्थान रे प्रबल वर्षा हेबार संभावना अछि। एई सब जिला को येलो वार्निंग जारी होइछि। एथि सहित कलाहांडी, बलांगीर, बौद्ध, अनुगुल, ढेंकानाल, संबलपुर, कटक, खोर्धा, जाजपुर, भद्रक, बालेश्वर, केउंझर और मयूरभंज जिलार गोटे किंबा दुईटी स्थान रे आसंता 24 घंटा मध्य वज्रपात हेबार संभावना रही बोली आंचलिक पाणीपाग केन्द्र पक्षर सूचना मिली। तेबे अक्टोबर 2 तारिख मध्य जगतसिंहपुर, कटक, पुरी, केन्द्रापड़ा एवं ढेंकानाल जिले में गोटे किंबा दुईटी स्थान में प्रबल रु अति प्रबल वर्षा हेबार संभावना रही। एई सब जिला को ऑरेंज वार्निंग जारी होइछि। सेहिपरि प्रबल वर्षा संभावना को दृष्टि रखी गंजाम, अनुगुल, जाजपुर, भद्रक, बालेश्वर, मयूरभंज, कंधमाल, नयागढ़, बौद्ध एवं खोर्धा जिले में गोटे किंबा दुईटी स्थान में प्रबल वर्षा हेबार संभावना रही। एई सब जिला गुड़ी को सतर्क कराई येलो वार्निंग जारी करा जायछि। तेबे आसंता 5 दिन पर्यंत एई सब स्थान में प्रबल वर्षार संभावना रही।